या कहिड़े बि तव्हां तरीक़े सां पढ़ायो त अलिफ़ खे बेबलब था चओ या मिसालो बेबसर था चओ ऐं जेको आहे जीम जुती था चओ जीम जहाज़ था मतिलबु कुझु बि चओ था पर ईअं न हुजे त अलिफ़ अखे अलिफ़ अंबो अलिफ़ उठ। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। साथियो अॼु असीं पंहिंजे ॿारनि जी बुनियादी तालीम जे मुतालिक़ ॻाल्हाईंदासीं त असांजो ॿारु 5-8 क्लास खां पोइ तालीम खां बाग़ी छो थो थिए। त इन ते मूं काफ़ी हद ताईं तहक़ीक़ कई ऐं पोइ मूंखे आहिस्ता आहिस्ता इन शइ जी ॼाण मिली त जॾहिं बि असांजो ॿारु बुनियादी तरीक़े सां मज़बूत नथो थिए तालीम में याने नर्सरी क्लास में KG में 1, 2, 3 ताईं जॾहिं ॿारु मुकमल तरीक़े सां उनखे बुनियाद ते मज़बूत उबूर हासिलु नथो थिए त इहो अॻिते हली ऐं तालीम खां नफ़रत करे थो ऐं स्कूल खां बाग़ी थी वञे थो। त हाणे बुनियाद कीअं ॿधिजे? बुनियाद इहो ई आहे त 52 अखर जेके सिंध में रहंदड़ माण्हू आहिनि जेके सिंधी पढ़नि था उन्हनि जे लाइ ई जेको आहे वीडियो आहे त 52 अखर यानी अलिफ़ खंड ये ताईं मुकमल तरीक़े सां यादि करायो। अलिफ़ खे बेबदक बेबुक ये यके ताईं या कहिड़े बि तव्हां तरीक़े सां पढ़ायो त अलिफ़ खे बेबलब था चओ या मिसालो बेबसर था चओ ऐं जेको आहे जीम जुती था चओ जीम जहाज़ था मतिलबु कुझु बि चओ था पर ईअं न हुजे त अलिफ़ अखे अलिफ़ अंबो अलिफ़ उठो या अलिफ़ अञा को ॿी का शइ हुजे उनजो नालो तव्हां लॻायो न। जेका बि शइ ॾियो हिकिड़ी ॾियो। अलिफ़ अख ॾियो था अलिफ़ अख ॾियो, अलिफ़ अंब ॾियो था अलिफ़ अंब ॾियो या अलिफ़ उठ था उन उठ जी शिकल ॾियो था त उहा हिकिड़ी शिकल हुजे त जीअं ॿार खे आसानी थिए। हाणे उहो ॿारु नंढड़ो आहे हू पुछे थो साईं हीअ अलिफ़ अख बि आहे हीअ अलिफ़ उठ आहे हीअ अलिफ़ अंब आहे त हुनजे लाइ परेशानी थी थिए। हिकिड़ो नओं ॿारु 5-6 सालनि जो अची स्कूल में दाख़िल थियो आहे ऐं असां हुनजे लाइ माना 3 सालनि जा थी करे ऐं उहो तजुर्बो असां हुन ॿार ताईं कीअं कयूं? ॿार सां ॿारु थियणो पवंदो तॾहिं उहो ॿार खे उहा ॻाल्हि सम्झ में ईंदी। यानी हिकिड़ी ई शइ ॾियो अलिफ़ खे बेबदक बेबुक जेको बि ॾियो था अखर हिकिड़ो ॾियो यानी अलिफ़ खंड ये यके ताईं यादि थी वियो। उन खां पोइ उन जी शिनाख़्त करायो यानी अलिफ़ कीअं लिखिबो आहे बेबदक कीअं थींदी आहे बेबुक खे घणा नुक़्ता आहिनि हेठां आहिनि मथां आहिनि मुकमल तरीक़े सां इन ते बि कमु कयो ऐं बाद में अलिफ़ खंड ये यके ताईं लिखण बि सेखारियो ऐं लिखण बि ईअं न त तव्हांजी राइटिंग जेका बसि आहे उन ते ई तव्हां अमल कयो था माना सम्झो तव्हां यको लिखिया पढ़िया आहियो कॉलेजनि यूनिवर्सिटीज़ में तव्हांजी हिकिड़ी पकी राइटिंग आहे उहा तव्हां ॿार खे खणी ॾियो न। ॿार खे आराम सां लिखायो सवला अखर लिखायो। जेकॾहिं कंहिं अखर में मुंझे थो त उनजी हेल्प कयो हथ खां पकड़ियो उनखे आहिस्ता आहिस्ता उनजो हथो जीअं माना लिखण ते हिरी वञे अहिड़े तरीक़े सां उनजी जेको आहे कोशिशि कयो त ॿार ताईं उहा तव्हांजी तालीम पहुचे। यानी 3 शयूं सभ खां पहिरियों यादि करायो उन खां पोइ शिनाख़्त करायो अखरनि जी सुञाणप करायो ऐं 3 नंबर ते अचे थी राइटिंग कंप्लीट करायो ऐं इन में आहिस्ता आहिस्ता साइड में इंग्लिश ABC थी वई ऐं वर्ड थियनि था एपिल वारा वर्ड जेके ज़िपर ताईं अची था वञनि या उन सां गॾोगॾु 1, 2 थी वियो 20 ताईं ONE1 जीअं स्पेलिंग सां पढ़ाइबो आहे। इहे 3 शयूं चौथियूं साइड में इस्लामियात जी हल्का सुवाल बि ॿारनि खे तव्हां यादि कराईंदा आहिनि। जॾहिं बुनियाद ॿार जो मज़बूत थी वियो यानी 52 अखर ते मुकमल उबूर हासिलु थी वञे ॿार खे इहो तक़रीबन मुंहिंजो अंदाज़ो आहे 3 खां 5 महीननि 6 ताईं तक़रीबन ॿारु यादि करे वेंदो। उन खां बाद में उनखे ज़बर ते कमु करायो अलिफ़ ज़बर अ बे ज़बर ब वरी ज़ेर ते वरी पेश ते इहे जॾहिं आहिस्ता आहिस्ता 2 अखर तव्हां मिलाइणु सेखारींदव ॿार खे मिसाल 8 पन जेको मूं पोइ लेक्चर में तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयो 8 पन नथ सर पग वर वट अहिड़े तरीक़े सां 2 अखर ॾियो ज़ेर सां भिते तिॾे छिते लिॾे मिले दे इहो। उन खां बाद में पेश ते अचो उठ बुक ॾुख सुख सुर जोड़ो अहिड़े तरीक़े सां अखर सेखारियो। जॾहिं नर्सरी मां निकिरी KG में ॿारु ईंदो आराम सां हुन जा मसाला सभु हल थी वेंदा असां परेशानी खां छुटी पवंदासीं। असांजो ॿारु हर क्लास में तव्हां वञो हर स्कूल में वञो तव्हां कंहिं बि स्कूल में तव्हां वेंदव त तव्हांखे नर्सरी KG जो ॿारु तमामु घणे तइदाद में मिलंदो। जॾहिं उन्हनि जो बुनियादु मज़बूत नथो थिए आहिस्ता आहिस्ता उस्ताद उनखे अॻिते वधाईंदा वञनि था 1 में आयो 1 खां 2 में आयो 2 खां 3 में आयो 3 खां 4 5 में आयो। जॾहिं हुनजो बुनियादु नथो ॿधिजे हुनखे उस्ताद कामिल जॾहिं नथो मिले त पोइ इहो आहिस्ता आहिस्ता 5-8 क्लास खां पोइ ॿारु बाग़ी थी वञे थो भॼी वञे थो स्कूल खां कॾहिं कहिड़ा मसाला ऐं पोइ इहो ज़िंदगी
ज़िंदगी में पंहिंजे लाइ बि परेशानियूं पैदा करे थो, पंहिंजे इर्द गिर्द माण्हू जेके रहनि था उन्हनि जे लाइ बि जेको हिकिड़ो तालीम खां बाग़ी थियल माण्हू उहो मसाला पैदा करे थो। हिकिड़ो ईअं सम्झो त जाहिल माण्हू थी थो वञे, तालीम जी जंहिंखे ख़बर ई नथी पए तालीम छा आहे, उहो तालीम असांखे छा सेखारे थी, तालीम में केतिरो असांजो फ़ाइदो आहे, असांजे मुल्क खे केतिरो फ़ाइदो थींदो, इहे सभु शयुनि खां जॾहिं हू बाग़ी थी वञे थो त पोइ हू नवां मसाला मुआशिरे जे अंदरि क्रिएट कंदो रहे थो, परेशानियूं ॿियनि जे लाइ बि पंहिंजे लाइ बि पैदा कंदो रहे थो। त इन शइ खे ख़तमु करण लाइ, मुआशिरे जी जहालत खे ख़तमु करण जे लाइ कोशिशि कयो त असां पंहिंजे बचनि ते, पंहिंजे मुआशिरे जे, पंहिंजे देश जे, पंहिंजे वतन जे हर फ़र्द ते कोशिशि कयूं त जीअं हर माण्हू असांजो पढ़ियो लिखियो थिए ऐं उहो पंहिंजी ज़िंदगी में कामयाबु थी करे पंहिंजे लाइ बि आसानियूं पैदा करे ऐं पंहिंजे मुआशिरे जे लाइ बि तमामु घणियूं आसानियूं पैदा करे। त मुंहिंजी इहा ई तव्हांजी ख़िदमत में हिकिड़ी नंढड़ी रिक्वेस्ट आहे त बुनियादी जेके 3 क्लासूं आहिनि उन्हनि ते वधि में वधि कमु कयो, नर्सरी KG 1 2 3 ताईं, मतिलबु माना इहे जेके बुनियादी क्लासूं आहिनि। त मां उमेदु कयां थो तव्हां इन्हनि शयुनि ते अमल कयो, यकीन कंदा इहो ॿारु ज़िंदगी जो कामयाबु इंसानु हूंदो ऐं इनशाला इहो पंहिंजी ज़िंदगी में पंहिंजी मंज़िल आसानी सां माणे सघंदो। सो इहा ई नंढड़ी रिक्वेस्ट तव्हांजी ख़िदमत में उमेदु कयां थो त तव्हां इन शइ ते अमल कंदो।